नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, एपिसोड नंबर 6, तुं'दा मता मता स्वागत ऐ। इक दुखद घटना होई कल रातीं श्रीनगर च। सोनमर्ग दे कोल जेह्ड़ा इक टनल दा कम्म लग्गे दा हा, उत्थै आतंकियें हमला कीता, जेह्दे च सत्त लोकें दी जान चली गेई ऐ ते चार पंज लोक जेह्ड़े घायल न। एह् हमला उल्लै होआ जिसलै करवा चौथ दा ध्याड़ा हा ते सारे लोक अपना अपना बरत जेह्ड़ा हा ओह्दी त्यारी करा दे हे और रुट्टी खाने दी बी त्यारी ही। लेकिन जिसलै एह् लोक बैठे दे हे, उल्लै गै कुछ आतंक आए न जि'नें आनियै फायरिंग कीती ऐ, जेह्दे च जेह्ड़े पंज लोक न जेह्ड़े ओह् बेचारे उं'दी मौत होई गेई, जेह्दे च इक कश्मीर दे गै रौह्ने आह्ले डाक्टर हे और जम्मू दे रौह्ने आह्ले शशि बरोल, जेह्ड़े प्लानिंग डिपार्टमेंट जेह्ड़ा प्रोग्राम उत्थै प्रोजेक्ट जेह्ड़ा चला दा हा ओह्दे च ओह् नौकरी करदे हे, प्लानिंग इंजीनियर हे, उं'दी बी ओह्दे च मौत होई गेई। ओह् तलाब तिल्लो दे रौह्ने आह्ले हे, उं'दे घर च बी मातम अज्ज पसरे दा। एह् जेह्ड़ियां घटनां होंदियां न, एह् बड़ियां दुखदेही होंदियां न, नचोड़ियै रक्खी ओड़दियां न बंदे गी उस घर दे अंदर, जिस घर दा बंदा चली जंदा। क्योंकि करवा चौथ पर उं'दे घर आह्ले सारे उस त्यारी च हे कि चन्न चढ़ेआ ते उ'नेंगी दस्सना ऐ, ओह्दे बाद च ओह् रुट्टी खाङन। लेकिन ओह्दे कोला पैह्लें गै एह् खबर आई गेई। खैर, जम्मू कश्मीर च पैह्लें बी इ'यै लेह् हमले बड़े बारी होए दे न। केई लोकें दी जान चली गेदी ऐ, टारगेट किलिंग काफी देर तक रेही ऐ। चलो, चलने अस अपने प्रोग्राम आह्ली बक्खी कि सरकार जेह्ड़ी ऐ, उमर सरकार, जेह्दे च इसलै पंज कैबिनेट मंत्री न, ओह् कनेहा कम्म करा दे न, कुत्थै कुत्थै लोकें दियां जेह्ड़ियां डिमांडां न, ओह् पूरियां होनगियां। जि'यां कल सतीश शर्मा होर जम्मू पुज्जे ते केई लोक उ'नेंगी मिलन आए दे हे, केई लोकें अपने मैमोरेंडम बी उ'नेंगी दित्ते कि अपने अपने इलाके दे कम्म न जेह्ड़े ओह् कीते जान। ते दूए नंबर अज्ज इक होर बड़ी गल्ल ऐ कि अज्ज दपैह्री जेह्ड़ा ऐ उत्थै शपथ होआ दी ऐ। तमाम जेह्ड़े बी एमएलए जित्ते दे न, ओह् जम्मू दे 29 एमएलए जेह्ड़े बीजेपी दे न, बाकी होर बी जेह्ड़े एमएलए कश्मीर तू जां रजौरी पुंछ दा जित्ते दे न, उं'दी अज्ज शपथ होनी ऐ। ओह्दे बाद च 4 तरीक सैशन लग्गना, उत्थै सरकार ने अपना कम्मकाज शुरू करना ऐ। खैर, तुं'दा जेह्ड़ा प्रोग्राम साढ़ा जेह्ड़ा ऐ, एह्दे च तुं'दे जेह्ड़े सुझाव आंदे न, जेह्ड़े तुं'दे मुद्दे होंदे न, ओह् साढ़े कोल औंदे रौंह्दे न, ओह् असें चुक्के दे न। ते सब तों पैह्लें साढ़े इक कर्नल चिब साहब ने, उ'नें बी इक भेजे दा ऐ कि सतवारी रैपर आह्ला जेह्ड़ा रोड ऐ, उस रोड दी हालत जेह्ड़ी ओह् बड़ी खस्ता होई गेदी ऐ। कर्नल ओपी चिब ओह् आखदे न कि एह् जिसलै सतवारी दा रैपर जाना होए, रैपर सतवारी, इसी सतवारी ते सतवारी, रैपर सतवारी बोलदे न, पूरे रोड दी हालत जेह्ड़ी खराब ऐ, खड्डे गै खड्डे होए दे न ते आखा दे खड्डो खड्ड गै इत्थै। ते इस बारे च बी पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ रोड्स आह्ले, ओह् ध्यान देन ताकि इस इलाके च बी लुक्क शुक्क पवै ते लोकें गी आने जाने दी दिक्कत नेईं होवै। ते कर्नल साहब, असें तुं'दा प्रोग्राम जेह्ड़ा तुसें सानूं जेह्ड़ा मैसेज भेजेआ, एह् असें अपने प्रोग्राम च दस्सी ओड़ेआ और एह्दे बारे च अस अग्गें बी गल्ल करगे कि इस रोड दी पैह्लें बी इक बंदे ने कंप्लेन कीती ही कि बड़े ज़्यादा खड्डे होई गेदे न, उत्थै निकलना मुश्कल होई गेदा। बेली चराने साइड दा जाओ ते जां फिर रैपर सतवारी दा साइड दा जाओ ते पूरी सड़क जेह्ड़ी ओह् टुट्टी गेदी ऐ। ए के बराल होर ने, एह् जेह्ड़े सुंदरबनी सलेओड़ दे, आखदे सलेओड़ च पानी दी स्कीम पूर्व मंत्री श्याम लाल शर्मा जेह्ड़े इसलै एमएलए जित्ते न जम्मू नार्थ दा, इ'नें लागू कीती ही, लेकिन अजें तकर कंप्लीट निं होई। इस बारे गी बी चुक्केआ जा ताकि हून एह् डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ, जल शक्ति विभाग जेह्ड़ा ओह् आए दा ऐ, मिंडर जेह्ड़े जावेद राणा न उं'दे तकर पजाओ ताकि एह् स्कीम जेह्ड़ी ऐ इद्धर लागू होए। रजिंदर सिंह कसू होरें आखेआ कि उं'दा जेह्ड़ा सोआल हा कल, ओह् किश दूए तरीके नाल लिखना चांह्दे हे, लेकिन ओह् असें बी दूए तरीके कन्नै बोलेआ। ओह् आखदे न कि जेह्ड़ा मन चक्क च स्कूल शिफ्ट कीते दा खराब इमारतें दे चलदे, उसी बापस बलडन च लाया जाए और उत्थै बिल्डिंग बनाई जाए ताकि बच्चें गी दूर जाने दी दिक्कत जेह्ड़ी होआ दी ऐ, ओह् जेह्ड़ी ऐ, ओह् नेईं उ'नेंगी फेस करनी पवै। जी बिल्कुल, असें इसी ठीक करियै बोली ओड़ेआ कि जेह्ड़ा खराब जेह्ड़ी इमारत ही स्कूल दी, ओह् मन चक्क च शिफ्ट होए दा हा। तुस चांह्दे ओ कि बलडन च बापस आवै ते उत्थै गै नमीं इमारत बनाइयै ते स्कूल शिफ्ट कीता जा। सुरेश शर्मा होर न अखनूर दे, आखा दे कि स्ट्रीट लाइट ते ड्रेन जेह्ड़ियां न, वार्ड नंबर 13 आदर्श कॉलोनी अखनूर च, उत्थै काफ़ी ज़्यादा प्रॉब्लम ऐ ते बिजली दे बिल्लें दा बी लोकें दी बड़ी परेशानी ऐ, इस बक्खी बी ध्यान दित्ता जा। कुलदीप शर्मा होर न बिश्नाह दे, ओह् आखदे न कि ई बस जेह्ड़ी ऐ ओह् पिंडी कठाड़ बी शुरू कीती जा, उत्थूं दे लोकें दी एह् मांग ऐ। नरेश शर्मा होर न, ओह् आखदे कि डेली वेजर आह्ला मसला जेह्ड़ा ऐ, एह्दे पर सरकार गंभीरता कन्नै दिक्खै। काफ़ी लोक जेह्ड़े न, जेह्ड़े ओवर एज होई चुके दे न बेचारे, उ'नेंगी परमानेंट कीता जा। विजय शर्मा होर आशा वर्करें दी सैलरी दा मसला जेह्ड़ा आखा दे ओह् चुक्को, क्योंकि बड़ी घट्ट सैलरी ऐ, 1000 रपेआ, 2000 रपेआ, पूरा पूरा म्हीना कम्म करने पौंदा ते इन्नी सैलरी च घर नेईं चलदा। एह् गल्ल बी बिल्कुल स्हेई ऐ कि आशा वर्करें गी बड़ी घट्ट सैलरी थ्होंदी ऐ। तेजपाल होर आखदे न कि राशन कार्ड दी बड़ी समस्या ऐ, ओह्दे पर बी गौर कीता जा, नमें राशन कार्ड जेह्ड़े न ओह् बनाए जान। सुनील कुमार ने उधमपुर दा आखा दे मनवाल टू नगरोटा ई बस शुरू कीती जा ताकि इस इलाके दे लोक बी शैह्रा कन्नै जुड़ी सकन, उत्थै बी लोकें गी बड़ी प्रॉब्लम ऐ। अतुल शर्मा होर ने एह् लिखा दे न कि ई बस जम्मू रियासी बाया सनैला बी चलनी चाहिदी ऐ ताकि उत्थूं दे लोक जेह्ड़े न ओह् बी बस दा फायदा लेई सकन। काफी सारे लोक जेह्ड़े न, ई-बस दी डिमांड करा दे न, क्योंकि ई-बस दा बी ठीक ऐ तरक्की आस्तै। जि'यां पैह्लें बी अस आखा दे कि ई-बस चला दी ऐ, बड़ी जगह पर चला दी ऐ, लेकिन जेह्ड़े उत्थै ट्रांसपोर्टर न लोकल, जेह्ड़े मैटाडोरां पाई दियां हां, उं'दियां बेचारें दियां किस्तां, में कल बी सनाया हा, कड्ढना मुश्कल होई गेदियां न। उं'दे बारे च बी सरकार ने सोचना चाहिदा। फिर ओह्दे बाद च जम्मू प्रदेश मूवमेंट ऐ साढ़ी, उं'दे लिखा दे न कि जम्मू स्टेट दा मुद्दा चुक्केआ जा, जम्मू स्टेट, जम्मू प्रदेश इक बनाया जाए कि किन्ने तकर अस लोक जेह्ड़े कश्मीरी हुक्मरानें दे जेह्ड़े उं'दे दया धर्म पर रौह्गे। साढ़ा जेह्ड़ा अपना एरिया जम्मू प्रोविंस दा बिच अगर जम्मू स्टेट बनाई दित्ती जंदी ऐ ते इत्थूं दे साढ़े अपने मसले होनगे। जम्मू स्टेट काफी देर दी लोकें दी डिमांड रेह्दी ऐ। एह्दे कन्नै इक बारी जम्मू स्टेट मोर्चा बी बनेआ हा, अदूं दो लोक बीजेपी दे जेह्ड़े इसलै बड़े बड्डे नेता न, इक एमपी साहब न ते इक पूर्व एमएलए न, ओह् जम्मू स्टेट मोर्चा दी बक्खी दा गै इलैक्शन लड़ने आस्तै त्यार होए हे। बिश्नाथ अश्विनी शर्मा ते नगरोटा तों जुगल होर, जुगल होरें बाद च बीजेपी दा फार्म भरी ओड़ेआ। पैह्लें ओह् जम्मू स्टेट मोर्चा दी बक्खी दा गै, और जम्मू स्टेट मोर्चा दे उसलै बड़े लोक जम्मू च इलैक्शन लड़ी ही, प्रोफेसर बरिंदर गुप्ता होर प्रधान हे इत्थै। ते जम्मू स्टेट मोर्चा, मतलब जम्मू स्टेट जेह्ड़ी ऐ, ओह्दा लेइयै इक बड़े चिर दी लड़ाई जेह्ड़ी चला दी ऐ। ते जम्मू प्रदेश मूवमेंट जेह्ड़ी ऐ, एह् बी चांह्दी ऐ कि इस मुद्दे गी चुक्केआ जा, ताकि जेह्ड़े जम्मू दे मुद्दे न, ओह् अस अपनी स्टेट च आपूं हल करचै। जम्मू प्रदेश जेह्ड़ा साढ़ा, अस कुसै दे खुद मुख्तियार निं रौह्चै, अस कुसै दे मुख्तियार निं रौह्चै, खुद मुख्तियार होचै। साढ़े कोल अपना कोल बड़ा जेह्ड़े साढ़े कोल रिसोर्सेज न, जेल्लै स्टेट बनी जंदी ऐ ते फंड्स कन्नै अस अच्छा अपना कम्म चलाई सकने आं। इक डुग्गर स्टेट जेह्ड़ी होए, जम्मू स्टेट जेह्ड़ी होए, ताकि इत्थूं दे लोकें दे बी जेह्ड़े, अस कुसै पर निर्भर निं रौह्चै, इत्थूं दे लोकें दियां अपने जेह्ड़ियां मसले न जां नौकरियां न युवाएं दियां, ओह् जां अपने कम्म शम्म न जेह्ड़े, टूरिज्म गी बढ़ावा देचै। हर तरीके कन्नै अस जम्मू दे बड़े सारे ऐसे खित्ते न जेह्ड़े च अगर डेवलपमेंट कीती जा ते रोजगार दे साधन पैदा होई सकदे न। बंसी लाल होर न आखा दे, पंचायत मल्ला खड़ा बल्ली, एह् लिंक रोड जरमाड़ी तक्कर एह् खराब ऐ, एह्दे पर बी ध्यान दित्ता जा। जोगराज शर्मा होर न आखा दे, जानीपुर टू घरोटा वाया रोड, हां, जानीपुर घरोटा जेह्ड़ा रोड ऐ, काफी ज़्यादा बिजी रोड ऐ। एह् रोड सिंगल ऐ, इसी डबल कीता जा ताकि ट्रैफिक दे चलदे लोकें गी परेशानी निं आवै। राजन सिंह होर लिखा दे न कि अग्निवीर जेह्ड़ी स्कीम शुरू कीती गेई ही, ओह्दी जेह्ड़ी एज ऐ, ओह् 25 साल रक्खी जा, ताकि 25 साल दे बाद च अग्निवीर भर्थी कीते जान। ओह्दे पैह्लें परमानेंट भर्थियां करो, ओह्दे च फौज गी लैओ, फौज च लैओ। अगर तुसें अग्निवीर स्कीम गै जारी रक्खनी ऐ, एह्दे च जिस बच्चे दी एज 25 साल होई जंदी ऐ, 25 साल दे बाद उसी लैओ, ताकि 4 साल ओह् अपने उत्थै देइयै ते ओह्दे बाद जेह्ड़ा ओह् घर आई जा ते अपना फिर होर कोई जेह्ड़ा कम्म दिक्खै। लेकिन 25 साल दी एज जेह्ड़ी ओह् रक्खी जानी चाहिदी। 25 साल दे उप्पर आह्लें गी लैओ, पैह्ले आह्लें गी ते होर दूइयां नौकरियां देओ, पक्कियां भर्थियां करो, दूइयां भर्थियां तुसें बंद करियां, सिर्फ अग्निवीर दियां गै भर्थियां होआ दियां। एह् मसला बी अच्छा ऐ, क्योंकि बार्डर एरिया दे लोक जम्मू प्रोविंस दे बिच जेह्ड़े न, ज़्यादा फौज पर निर्भर हे। ओह् हर घर दा इक इक फौजी, दो दो फौजी हे, उत्थूं गै रोजगार चलदा हा ते होर सारे गै साधन जेह्ड़े घरा दे फौज च जाइयै गै। साढ़े खास करियै डोगरा बिच योद्धा ना, बेसिकली लड़ाई लड़ने आह्ले शेर योद्धा न जेह्ड़े डोगरे न, ओह् चांह्दे न कि इक फौज दे बिच गै, जेह्ड़ी अग्निवीर स्कीम ऐ, इसी थोह्ड़ा जेहा एक्सटैंड करो एज गी, निक्के जागत जेह्ड़े 18, 19, 20 साल आह्ले, उ'नेंगी परमानेंट भर्थी होए, ताकि ओह् जाइयै देश दी सेवा करी सकन। सूर्य प्रकाश होर लिखा दे न, गांव मल्ला च 10+2 होना चाहिदा, क्योंकि कुड़ियें गी बड़ी परेशानी आंदी ऐ पढ़ने आस्तै, दूर जाने पौंदा ऐ। ते मल्ला दे बिच जेह्ड़ा, एह् बी गल्ल च खौड़ च गै पौंदा मल्ला, उत्थै जेह्ड़ा हाई सकैंडरी स्कूल बनाया जाए। जोगिंदर कुमार होर आखा दे, ग्हार मजूर टू कटोरी रोड जेह्ड़ा ऐ, मंडी तक्कर, कटोरी मंडी धोड़ी, ओह्दी हालत खस्ता ऐ, उसी बी ठीक कीता जा। अभिनंदन भारद्वाज आखा दे न कि जम्मू साउथ दे एमएलए न जेह्ड़े, सरदार नरेंद्र सिंह, जेह्ड़े हून जित्ते न इलैक्शन च, ओह् आरएसपुरा बैठे दे न। ओह् आखा दे, ओह् चांह्दे न कि ओह् सतवारी बैठन, ताकि गांधी नगर नई बस्ती आह्ले लोकें गी बी नमें शैह्र निं जाने पवै, उ'नें इत्थै गै मिली लैन, कि दो आफिस बनाई लैन, इक सतवारी च बनाई लैन, इक आरएसपुरा बनाई लैन, ताकि आरएसपुरा आह्लें गी ओह् आरएसपुरा च मिली लैन। जम्मू आह्ले जेह्ड़े लोक न गांधी नगर साउथ दे, एह् हून छन्नी आह्ले न जां इत्थूं आह्ले न, डगेआने कन्नै लगदा जेह्ड़ा एरिया, जि'यां इ'नेंगी नमें शैह्र जाना दूर पेई जंदा, ते सतवारी अगर दफ्तर अपना बनाई लैंदे न ते एमएलए साह्ब गी लोक इत्थै गै मिली सकदे न। एह् बी इक जैनुइन डिमांड ऐ। सरदार नरेंद्र सिंह हुंदा अपील ऐ कि तुस दो गै दफ्तर बनाओ, इक नमें शैह्र बनाओ ते इक इत्थै बनाओ, ताकि सारे गै तुसेंगी मिली लैन। रितिका शर्मा ने मैडम एह् लिखा दियां न कि सतवारी टू आरएसपुरा रोड दी इन्नी ज़्यादा हालत खराब ऐ कि गड्डी ठलो ठल बजदी ऐ, एह्दी रिपेयर होनी चाहिदी ऐ। इकबाल सिंह राजन सई ग्रां दे, ओह् आखदे बार्डर रोड पर मैक्सिमम जेह्ड़े रोड न बार्डर दे, जेह्ड़े आपूं बिच्चें कनैक्ट करदे न, लिंक रोड बी हैन, सारें दी हालत खस्ता होई दी ऐ, उस बक्खी बी ध्यान दित्ता जा कि काफी देर दी जेह्ड़ी रोड दी कंडीशन बहुत ज़्यादा खराब ऐ, उस बक्खी बी सरकार ने सोचना चाहिदा और एह् गल्ल पजाई जा कि उद्धर बी जाइयै लोकें दी, जि'यां सई आह्ला ग्रां ऐ, सुचेतगढ़ ऐ, जां अग्गें पिच्छें जिन्ने ग्रां लगदे न, इस इलाके च रोड जेह्ड़े बड़े ज़्यादा खराब होए दे न। ओह्दे बाद च अतुल शर्मा होर ने, एह् आखदे, "बैस्ट पाकिस्तानी रिफ्यूजी आं अस, लेकिन साढ़ा कुसै ने बी अजें धोड़ी कम्म निं कीता, सरपैंच बी साढ़ी निं सुनदे हैन, ते साढ़ी जेह्ड़ी एह् डिमांडां न, ओह् अस कोह्दे कोल रखचै?" ते बैस्ट पाकिस्तानी रिफ्यूजियें दे जेह्ड़े नेता न, ओह् बी इं'दे कन्नै संपर्क करी सकदे न कि अगर कोई परेशानी उस केह्ड़े इलाके च जित्थै बस्ती ऐ इं'दी, उत्थै आ दी ऐ, ते ओह्दे पर बी गौर कीता जा। ओह्दे बाद च न नरेंद्र कुमार होर आखा दे, "ई बस चक्रोई टू जम्मू वाया, ई बस चक्रोई टू जम्मू जानी चाहिदी ऐ, ताकि इद्धर दे लोक बी सिद्धे जेह्ड़े न, ओह् इस बस दा फायदा लेई लैन।" और राशन कार्ड दा बी मुद्दा ऐ, ओह्दे पर बी ध्यान दित्ता जा। नमें राशन कार्ड बनने चाहिदे न। काफी देर दे राशन कार्ड बंद न। केई लोक जेह्ड़े ओह्दे बाद च पैदा होए जां ब्याह् होए, नमें लोक घरा च जुड़े, उं'दे नांऽ बिच ऐड नेईं हैन, ते ओह् बी इक प्रक्रिया शुरू करनी चाहिदी ऐ। डी.एस. कटोच ने डोडा वैस्ट तों, ओह् लिखा दे, हाई स्कूल कनाल गी अपग्रेड कीता जा। अगर ओह् प्राइमरी ऐ ते उसी हाई स्कूल बनाया जा, अगर हाई ऐ ते उसी हाई सकैंडरी स्कूल बनाया जा। इ'नें लिखे दा निं ऐ कि ओह् स्कूल केह्ड़ा हा, लेकिन लिखे दा, हां, नेईं, हाई स्कूल ऐ कनाल आह्ला, उसी अपग्रेड करियै 10+2 कीता जा, ताकि इत्थूं दे बच्चें गी दूर नेईं जाने पवै पढ़ने आस्तै। कुलदीप कुमार होर बिश्नाह दे न, आखा दे, "चक्क बाना तू बिश्नाह, कोई गली, कोई पुल, कोई रोड ऐसा निं ऐ जेह्ड़ा ठीक ऐ, सारे इंटरकनैक्ट करने आस्तै टुट्टे दे न। इक पुल ऐ, ओह्दा केई चिरा दा कम्म लग्गे दा, ओह्दे पर बी ध्यान दित्ता जा।" सुभाष चंद्र होर ने, एह् आखदे न कि डेली वेजर गी, होम गार्ड आह्लें गी, इं'दे पर ध्यान देऐ सरकार। जिन्ने बी एमएलए जित्ते दे न अपने अपने इलाके दे, ओह् इक लिस्ट बनान कि साढ़े इलाके दे किन्ने किन्ने लोक जेह्ड़े डेली वेजर न, पीएचई च होन जां बिजली डिपार्टमेंट च होन जां कुतै बी होन, होम गार्ड दे जिन्ने बी हैन। गल्ल बी स्हेई ऐ कि 29 विधान सभा जम्मू उस डिवीजन बिच अगर बीजेपी दे एमएलए जित्ते दे न, बाकी आह्ले बी जेह्ड़े एमएलए जित्ते दे, सारे जेह्ड़े सरकार च बी ते अपोजिशन च बी, अगर ओह् सर्वे कराइयै अपनी अपनी विधान सभा दा इक डाटा कड्ढी लैन कि साढ़े, मेरी विधान सभा दे किन्ने बच्चे न जेह्ड़े डेली वेजर च न, केह्ड़े केह्ड़े डिपार्टमेंट च न, अगर एह् बंडियै सारें गी एह् सरकार अग्गें दबाव करदे न, ते मेरे ख्याल च मसला बड़ी जल्दी हल होई सकदा ऐ। ओह्दे बाद च म्हानपुरिया ने, यूट्यूब दा में दस्सा दा, एह्दे पर पूरा क्लीयर नांऽ निं लिखदे हैन, सिर्फ आईडी होंदी ऐ। ओह् आखा दे न कि फ्री बस सर्विस जेह्ड़ी ऐ, ओह् सारी जनानियें आस्तै होनी चाहिदी ऐ। जम्मू दे बिच कुतै बी, जम्मू दे हर डिस्ट्रिक्ट दे बिच कोई बी बस चलै, ओह्दे च लेडीज़ गी एह् फ्री होना चाहिदी सर्विस, जेह्ड़ियां गौरमैंट बस्सां न ओह्दे आस्तै, ताकि उ'नेंगी कोई परेशानी निं होऐ। जि'यां केई स्टेट दे बिच महिलाएं दा कराया निं लगदा ऐ बी, अगर ओह् बस च सफर करदियां न ते। मुद्दे तुं'दे असें सुनी ले न, पर कुछ मुद्दे ऐसे बी हैन जेह्दे पर असें दो बक्खियां दिक्खने पौंदा। जि'यां ई बस दी डिमांड हर जगह दा आ दी ऐ, बिश्नाह बी चाहिदी ऐ, आरएसपुरा बी चाहिदी ऐ, अखनूर रियासी तगर जेह्ड़े रस्ते न बिच, उद्धर बी जानी चाहिदी ऐ। ई बस ठीक ऐ, अच्छा ऐ, अच्छी गड्डी ऐ, सफर करने दा मजा बी आंदा, लेकिन कन्नै कन्नै एह् बी चीज ध्यान रक्खनी चाहिदी ऐ कि जेह्ड़े लोकल ट्रांसपोर्टर न, उं'दा केह् बनेगा, उस बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ। बाकी स्कूलें दे मसले न, रोड दे बड़े ज़्यादा मसले न, बिजली दी समस्या दे मसले न, ओह् जेह्ड़े असें तुं'दे नोट कीते न पिछले काफी दिनें दा। एह् प्रोग्राम साढ़ा अग्गें बी चलना ऐ, एह् चलदे रौह्ना, सरकार तगर तुं'दियां गल्लां असें सारियां पजानियां न। और एह्दे कन्नै गै अस तुसेंगी एह् बी आखगे कि साढ़े कार्यक्रम गी लाइक करो, शेयर करो, और जिसलै बी तुस कमेंट करदे ओ, ओह् सानूं जरूर लिखो कि एह् केह्ड़ा ब्लाक ऐ, केह्ड़ी तसील ऐ, केह्ड़ी विधान सभा, ताकि उत्थूं दा जेह्ड़ा जित्ते दा बंदा ऐ, अस उ'नेंगी संपर्क करियै ते उं'दे धोड़ी अस गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् पजाचै। और प्रोग्राम साढ़े गी लाइक करो, शेयर करो, तुं'दा साथ लब्भना चाहिदा। आवाज़ बनियै किट्ठे चलगे, सरकार तगर थुआढ़ी आवाज़ पजागे। अज्ज इत्थै विराम लैने आं, कल फ्ही मिलगे तुं'दे कन्नै। तुं'दा मता मता।